श्रीपरशुराम स्तोत्रम् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पात नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राण तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निसुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्रामा नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पात नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राण तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निसुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्रामा नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पात नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राण तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निसुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं
मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्राम नामानि सकृत् भवेत्। कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं। नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पात नाशनं छत्रनाशनं। भयातस्वजनत्राण तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निस्तुतं मतं। वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं। परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं। शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं। मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्राम नामानि सकृत् भवेत्। कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं। नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पात नाशनं छत्रनाशनं। भयातस्वजनत्राण तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निस्तुतं मतं। वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं। परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं। शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं। मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्राम नामानि सकृत् भवेत्। कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं। नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पात नाशनं छत्रनाशनं। भयातस्वजनत्राण तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निस्तुतं मतं। वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं। परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं। शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं
रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्राम नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पातौ नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राणा तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निस्तुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपण्डितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्राम नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पातौ नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राणा तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निस्तुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपण्डितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्राम नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पातौ नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राणा तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निस्तुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं
शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्रामा नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पातौ नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राणा तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निसुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्रामा नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पातौ नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राणा तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निसुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पंडितं रणपंडितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्रामा नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पातौ नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राणा तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निसुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः
रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पण्डितं रणपण्डितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्रामा नामानि सकृत् भवेत् कराभ्यां परशुं चापं दधानं रेणुकात्मजं जामदग्न्यं भजे रामं भार्गवं क्षत्रियान्तकं नमामि भार्गवं रामं रेणुकाचित्तनन्दनं मोचितं वार्तिमुत्पात नाशनं छत्रनाशनं भयातस्वजनत्राणा तत्परं धर्मतत्परं गतगर्वप्रियं शूरं जमदग्निस्तुतं मतं वशीकृतमहादेवं द्रप्तभूपकुलान्तकं तेजस्विनं कार्तवीर्यनाशनं भवनाशनं परशुं दक्षिणे हस्ते वामे च दधतं धनुः रम्यं भृगुकुलोत्तंसं घनश्यामं मनोहरं शुद्धं बुद्धं महाप्रज्ञा पण्डितं रणपण्डितं रामं श्रीदत्तकरुणा भाजनं विप्ररञ्जनं मार्गणाशोषिताव्यत्यंसं पावनं चिरजीविनं य एतानि जपेन्द्रामा नामानि सकृत् भवेत्